लाल परी। नीली परी कमरे में बंद है, मुझे गीता पसंद है। गीता जी, मेरी बग्गो जी। ओ, का कहते यार, मेरी सुंदर सी भौजी जी। मोनिका मन फाइनली मिल गे, गंवा गे रिहिसे भीड़ में मन हा, अब्बड़ खोजेन तब मिलिस हे। मारियो, कैसे लगत हे? मजा आथे उजियार के कार्यक्रम में? नाचे में मजा आथे कि नहीं? कैसे संगवारी, मजा आथे ना? कैसे गा? कैसे नोनी? गोड़ हाथ पिरा। अब घर जाबो? एक झन, हाँ। तेन थोड़ा से लड़किया गया है। लड़किया गया। अइयो हाँ, ज्यादा नाच दिस ना संगवारी हो तो गोड़ हाथ पिरा रहा है इनका। जोहार संगवारी हो, आज से कहाँ जात हस गीता? स्वागत है आप मन के आज के एक ठो नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, तैयार नहीं होए? तैयार नहीं होए हो अभी, थोड़ा सा तैयार हो बता, कहाँ जात हस? उजियार। उजियार। अउ संगवारी हो, हमर घर कोन कोन हे? अउ एक्स्ट्रा प्लेयर में दिखा। ओए। अउ गीतू। तो संगवारी हो, मन सब झन आ चुके हैं पूरा। सबसे पहली उजियार वाले मन हमरे घर आही, ओकर बाद फिर वहाँ जाही। उजियार हो। हाँ, तो धीरे धीरे पहुँचत जात हे अभी। उजियार होली तबे तो ओती बर जाही। अभी अउ आने वाला है स्टार मन हा, अभी सुपर स्टार मन पहुँच चुके हैं। अब स्टार मन के पारी है। हाँ। तो चलो जल्दी जल्दी तैयार हो यार, तुमन बहुत लेट कर दे हो। के बजे दिखा मोर घड़ी में, ओ दे 8:45 हो गए। घड़ी हमेशा गलत चलथे घड़ी ह तो दई। अब हमर लइका मन ला देखो कहाँ जाके आवत हे, आ दे टुक्कू ह। ये सब विधि के मेहरबानी है, ऊपर डहार खेले वाला। हाँ। ओकरे गोदी में बैठे। तो चलो संगवारी हो, मिलथन तैयार होए के बाद। संगवारी हो, हम लोग रेडी हो चुके हैं, मतलब हमर रेडी हो गए हैं छत्तीसगढ़ी में। हवे दे, यहू मन तैयार हो गए हैं। चुक चुक ले। नहीं, एक ठो मैं मोर बाइक तो खंगेच हे अभी तक के। मैं एक ठन कविता सुनात हूँ। हाँ, अच्छा। लाल परी, पीली परी कमरे में बंद है। हाँ। मुझे गीता पसंद है, गीता जी, ऐसे कहिथे हो? तो सुन ना, ते मोला सिखाबे तब तो करहूँ का, बता ना। जी। नहीं देखे। नहीं, फिर से एक बार। जी, ऐसे कहिथे। हाँ, अच्छा। चल। कैसे शुरू में का कहा? लाल फूल। लाल परी। नीली परी कमरे में बंद है, मुझे गीता पसंद है, गीता जी, मेरी बग्गो जी। ओ, का कहते यार, मेरी सुंदर सी भौजी जी। चलो, जी जी करत करत इधर जीजा हो जाएगा। चलो। हाँ भाई, देख, समय देख, 7:32 हो गए। चलो बहिनी, चलो। तुहिच मन लेट करत हो, तुहिच मन, तुहिच मन। सबसे पहले ही रेडी हो रहिसे साड़ी पहन के। देख, देख ना, चल, चल। तो चलो संगवारी हो, वहाँ चलथन, वहाँ चले के बाद अब मतलब वहाँ के माहौल दिखाथन, कौन कौन आए, हमन निकलथन। हमर बाबू एती से को आवत हे अभी, ये दे बाबू मस्त से को आवत हे अभी, ब्लर ब्लर दिखत हे। चले, चलो, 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 चलो। बाय बाबू। अरे, फाइनली रेडी होके हमन निकल चुके हन उजियार में जाए बर, उजियार करे बर। अउ इहाँ त अंधियारे अंधियारे। इहाँ अंधियारे अंधियारे थोड़ा चलत हे फ्लैश ह। अब ओती बर देख सकत हो आप मन ह। विधि के कहना ये है कि थोड़ा सा मैं भी ब्लॉगिंग कर लेता हूँ करके। कैसे? चालू है संगवारी हो, थोड़ा देर बाद मैं कर। और थोड़ा देर बाद मोरो चैनल में जाके ब्लॉग ला देख ले। ये प्रमोशन हो गए, प्रमोशन हो गए। हाँ, तो ये देख, विधि के चैनल सब जानते हो, है ना विधि? स्प्राइट कर लूँ। ओ दे। नहीं, नहीं तो फिर पेट गड़बड़ा जाए। स्प्राइट कर लूँ, ताल में माजा पिलाऊँ आप मन ला। जेन मस्त धमाकेदार वाले फॉल सब्सक्राइबर हो जी होती। तो बने रहो संगवारी हो वीडियो में, मिलथन वहाँ पहुँचे के बाद। तो संगवारी हो, हमन पहुँच गए हैं और जस्ट कार से उतरे हैं। जतका भी सदस्य है, नाम ला अभी सुरता नहीं रखे चक्कर में एकदम मैं दुलार के साथ बुलावत हूँ भैया, वो आ जाओ। हेलो। तो संगवारी हो, हमन जस्ट पहुँचे हैं, भाई मन मिल गे रहिसे, हमन वीडियो देखन कहा रहिसे, तब फोटो खिंचवाबो किस, तब फोटो खिंचवाए हैं, अब जाबो हमन अंदर। चलो, चलो नोनी। जय। पहुंच चुके हैं, यहाँ से एंट्री देख सकते हो। अब हमन थोड़ा सा लेट हो गए हैं, जल्दी चलो, आरती चलत हे। संगवारी हो, छत्तीसगढ़ महतारी के आरती चालू हो गए है, हमन थोड़ा सा लेट है, जल्दी चलो। जय हो, जय। गात कैसे नहीं? छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, अच्छा खासा माहौल है, बहुत आदमी आए हुए हैं, है ना जी? है ना जी संगवारी हो? हैं? ए, जूता ल मत खुंदो। संगवारी हो, मोनिका मन फाइनली मिल गे, गंवा गे रिहिसे भीड़ में मन हा, अब्बड़ खोजेन तब मिलिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, तो बहुत दिन बाद मिल चुके हवन हमन भैया, भाभी से और साथ अउ सब झन एक साथ। अभी अभी आए हस कि कुछ नहीं हुआ था, तभी अकेला हुआ। अकेला मुझे तब बताओ। त संगवारी हो, कैसे हो? जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, लाइन से सब पहुंच गए, लेकिन मजाल है मन कोई अंदर जाए, कब से हुआ तो चलो, चलो, अरे हाय, बाद में बाबू ने जय राम। जाना है कि नहीं जाना है कोई ना अंदर? संगवारी हो, कैसे लगत हे? मजा आथे उजियार के कार्यक्रम में? नाचे में मजा आथे कि नहीं? कैसे संगवारी, मजा आथे ना? कैसे गा? एक नंबर, झकास। तऊ नाचबो? हाँ। चलो, बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। हाँ, ऐसे मन करथे ना, मेन में एकदम रियल। यहू आए, अरे यहू आए का? बहुत दूर से आए। त ये हरे भाई हमर कैमरामैन संगवारी हो। मतलब नाचे से नहीं है तो यहू दुख के ना एक ठो। लास्ट गीत बाँचे, लास्ट गीत बाँचे। हाँ, बाकी गीत में निकल गए। जोरदार ताली बजा दो। ताली बजाओ, ताली बजाओ। कैसे लगा थे? जय। संगवारी हो, एती बर हमन डांस करत हन, गाना अभी स्टॉप होए थोड़ी देर बर। अउ एती बर एकर छोटे छोटे क्यूट क्यूट फैन मन मिले हे संगवारी हो। पूरा प्रदेश ही नहीं, पूरे देश में गूंजते। अउ ओती बर रंगारंग कार्यक्रम हे। जोरदार छत्तीसगढ़ महतारी के नाचे गाए के पूरा इंतजार था। ओकर बर मैं क्षमा प्रार्थी हूँ। तेरी उजियार परिवार में अच्छा लगथे हर बार। और तुरंत घर जाऊँ। छत्तीसगढ़ माता की जय। बोलो दुर्गा मैया की जय। बोलो प्रभु श्री रामचंद्र की जय। आप सब ला बताए में बड़ खुशी होथे कि हमर भाई मन अतका अच्छा आयोजन करे हे उजियार के, अउ ये चौथा पांचवा बरस हवे, अउ आज पहली बार मोला आए के सौभाग्य प्राप्त होथे कि मोर भाई उजियार के जतका भी टीम हे, ओमन ला प्रणाम करहूं, जोहार करहूं, अउ ये मंच हमन ला से बुलाइस हे। बाजार गे, बाजार गे। अउ उहाँ ले लाने लाड़ू रे। अउ एक लाड़ू मार पड़े राव रे साड़ू रे। फाइनली अब हो गे पूरा डांस वांस खतम, अउ अब घर जाए के बेरा। यहाँ तरी ऊपर मोबाइल टकरा रहा है। त कैसे लगिस, मजा आइस? मजा आइस एकदम। कैसे नोनी? गोड़ हाथ पिरा अब घर जाबो? संगवारी है ना, एक झन तेखा तेन थोड़ा से लड़घिया गया है। लड़घिया गया। अइयो हाँ, ज्यादा नाच दिस ना संगवारी हो, तो गोड़ हाथ पिरा रहा है इनका। तो संगवारी हो, अब हमन जाबो, विधि के वेट करत हन, विधि कहाँ चल दे हे? कैसे नोनी, जाबो ना? ए, जाड़ लागत का हो? गमछा वमछा ओढ़ डरे। हाँ। चलो, नाचत रहे ना, ततना बेर एको कन ठंड नहीं लगत, पसीना छूटत रहिस हे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यही खतम, मिलथन एक ठन नया ब्लॉग में। जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। काबर की मोबाइल के चार्जिंग खतम होने वाला है। ठीक है, बाय करो।